मां त वारिस खान सां बेइंतहा मोहब्बत कंदी आहियां, पर वारिस खान त मूंसां बेइंतहा नफ़रत थो करे। इन करे हाणे मूंखे जीअण जो को बि हक़ न आहे। जॾहिं आउं मरी वेंदसि त सभिनीनि जी दिलि तां ॿार ई लही वेंदो। हाँ? कामोरी जहर थी पी। कामोरी! ये छाए? तू जहर थी पी है? हाँ हाँ ज़हर खाई बलड थी जाया। काश यो जहर अॼु हारजी न पवे हा न त मां पिया हाँ। जीजा छो कामोरी दी? छो तू आखिर यो जहर पीअण ते मजबूर थी है? ॿुधाए मूंखे। मां चवां थी ॿुधाए मूंखे। जीजा कामोरी दी, छा मुझे प्यार में, मुझी ममता में का कमी पेशी आई है छा? न जीजा, भला मूं तोखे तकलीफ़ में रखियो, को दुख ॾिनो आ? न जीजा न तो मूंखे दुख ॾिनो आहे, ही न तकलीफ़, ना ही तुझे प्यार में का कमी पेशी आई है। पो कामोरी थी तू छो पी ये करे? छाजे लाइ पी जहर पिए? छो तू मुंह लगे अञा थी मारे? जीजा मूंखे माफ़ कर जीजा, मूंखां गलती थी वई, आइंदा इहा गलती कॾहिं कोन थींदी। कामोरी दी, अल्लाह कंदो तो तू ॿीहर ईअं न कंदी, पर मूं त तोखे कुझ बि न आहे चयो। वो जहर पीअण जी नौबत आखिर छो अची वई? ॿुधाए पुट, वो कहिड़ो दुख ऐं दर्द आ जे तोखे जहर पीअण ते मजबूर कयो? चुप छो आई? ॿुधाए मूंखे। जीजा मुझे कुल खता थियो मुझो मो कामोरी दी, हाणे भी वक्त नाहे वयो, तू जावेद पुट सां शादी करण का इनकार करे सघे थी। जीजा बस मुझी लाडली दी, तू जीअं चवंदी है मां तीअं ई कंदम। बस जावेद पुट, तू सबुर कर बाबा, दिल की न थी। हाँ मां वेठो आहियां न तुंहिंजो बाबू, अरे मां तुंहिंजी शादी कराईंदुसि। हाँ अरे जेकॾहिं जुड़ियल पोढ़ो थी पियो आ त पोइ छा थी पियो? अरे मुंहिंजा बेसब्रा पुट, मां तुंहिंजी मंगणी बि कराईंदुसि त तुंहिंजी शादी बि कराईंदुसि, बाक़ी रहियो शेरल वटे भली जा पंहिंजनि दोस्तनि जा पलांद कंदो। कामोरी छा थियो आहे? कामोरी अरे कामोरी त पाण जीजा खे चयो आहे त मां जावेद सां शादी कंदसि। हा ॿियो इहो त जीजा नंढे रेस सां कॾहिं बि कामोरीअ जी शादी न कराईंदी, ऐं नंढो रेस बि कॾहिं बि कामोरीअ खे पंहिंजो असुली कोन कंदो। हा काथे रहियो हू रेस ऐं काथे कामोरी? कामोरी हुननि जे घर जी नौकरानी रही आहे। जावेद पुट गरीब गरीबनि जा मिट रहंदा आहिनि ऐं अमीर अमीरनि जा मिट। हा कामोरी तुंहिंजी आहे ऐं तुंहिंजी रहंदी। हा मुंहिंजी सोरठ, तू किथे आई? ॾिस तुंहिंजी मां तुंहिंजे लाइ केॾो तड़पे थी। मूंखे तुंहिंजी जुदाई सफ़ा झोरे छॾियो आहे। जॾहिं जॾहिं तुंहिंजा पूर पवनि था, अखियुनि जा तुनरा वही हलनि था ऐं पुसाए छॾनि था मुंहिंजे दामन खे।
अम्मा बाखर मुझी धी सोरठ। बस कर अम्मा बस कर। हिते असां घुमन भितिन में कैद आहियूं ऐं ही घर असां लाइ कैद खानो आहे। न ही को असांजी दाह जो इते दाद थींदो ऐं न ही ये गूंगियूं भितियूं असांजे लुड़कनि ते दाहूं करे रोईंदियूं। बस कर अम्मा बस कर। संभाल पाण के। बाखर धी मां ॼाणा थी ये असांजी कैद जो भितियूं असांजे गम ऐं फिराक ते न रोंदियूं ऐं न ई वरी असांखे का आथत ॾींदियूं। पर मां पंहिंजी हिन सोरठ धीअ सां थी ॻाल्हायां जेका ख़ामोश आहे, जेका निमाणनि जीअं मूं न ॾिसी रही आहे। ॻाल्हाए छो नथी मूंसां? भला सोरठ मूंखां रुथल आहे छा? अम्मा ही अदी सोरठ जी तस्वीर आहे ऐं तस्वीरूं ॻाल्हाईंदियूं न आहिनि, पर तस्वीर त भितनि जीअं गूंगी हूंदी आहे। बाख धीअ मां जी ममता त गूंगनि खे ज़बान ॾेई छॾींदी आहे, पोइ मुंहिंजी सोरठ धीअ मूंसां छो नथी ॻाल्हाए? अम्मा जे तस्वीरूं ॻाल्हाइनि हा त माण्हू मुअल माण्हू जी तस्वीरूं फ्रेमनि में मड़ाए न रखनि, पर हर वक़्तु उन्हनि सां ॻाल्हियूं कनि। मुंहिंजी सोरठ धीअ बस अम्मा बस। घणो दर्द न पाल दिल में, दिल टुटी न पवे। कामोरी दी हाणे भी वक्त वयो नाहे। तू जावेद पुट सां शादी करण खां इनकार करे सघीं थी। जीजा बस मुंहिंजी धीअ बस उहो ई थींदो जेको तू चाहींदी। हा मुंहिंजी लाडली, ही खानज़ादीअ जो तोसां वाइदो आहे। मां केॾो न निभागो ऐं बेवकूफ़ शख़्स हुयुसि जो कामोरी जी सची मोहबत खे ठुकराईंदो रहियुसि सोरठ जे ख़ातिर। पर सोरठ खे चाचा साईं अलाए काॾे गुम करे छॾियो या वरी मारे छॾियो हुजईंसि। पर कामोरी जी मोहबत मूं जहिड़े ज़िद्दी इंसान खे तग ते आणे छॾियो, छो जो कामोरी मुंहिंजी सची मोहबत ते अटल बीह रही। हाणे मां कामोरी जी सच्ची मोहब्बत जो कदरदान बणिजी चुको आहियां। कामोरी, छा तूं मूं निभागे जो भाग बणबी है? हरिस तव्हां हिते? छो मां हिते नथो अची सघां? कामोरी मुंहिंजे दिलि में हिकिड़ी हसरत आहे ऐं हिकिड़ी ॻाल्हि आहे जेकर तूं इजाज़त ॾींदी मां उहा कयां। कहिड़ी ॻाल्हि? ॻाल्हि इहा आहे त कामोरी, तू मुंहिंजी मोहबत आहे, मुंहिंजो प्यार आहे, मुंहिंजो इश्क आहे, मुंहिंजी इबादत आहे। तू मुंहिंजो नसीब बणबी है। हल चरिया। छो मुंहिंजी ॻाल्हि तोखे कूड़ी लॻी? मां सच थो चवां। इंशाअल्लाह तमामु जल्द असां ॿई शादी कंदासीं, तूं मुंहिंजी मां तुंहिंजी। एक्सक्यूज़ मी, ॿुधुई जीजा त हादन अञा नाहे मिलियो। हाणे तूं पाण ई ॿुधाए त ईदो कूड़ो आया सचो?
ईदा पंहिंजी हरकतुनि खां थोरो बाज़ अच। करो नांग खाधू जो पीने साधु कावन में से हला क्या थोड़ा आते आदन के अदा इनखे नांग खाधो आहे छा जुसा ओ पज पेरे था के अस्ताऊं फलाऊं लताड़े मारे छॾियूं समझाई ये नाग मुख छा कदा ऐ तू घणो वात न अरेड़ियूं न कर आदन ने शाऊ ना गोली न हला जाऊं आदन के मारणो ना है अदा मारे हसन तो छा भला खीर पियारेंस पानी पिए दुस ॿियो त झट खन जलाए साह बि पटणो आहे मूंखे इते तू साफ पटी थी ऐं पानी पियंदे तो हिन जंग में अरे हू वरी कहिड़ो तव्हां मूंखे बंगुलनि में विहारे बेटनि ते विहारे साह पटाईंदव ऐं पाणी पीआरींदव आदन अजायो असांजे हथां मारिजी वेंदे सुठो हिन में अथई त गुलां जो ॾस ॾे ऐं पंहिंजी जान बचाए छा ॿुधी अजायो असांजे हथां मुफ़्त में मारिजींदे चवान त केॾो आहीं अरे रिजड़ो त केॾो आहीं हा अदन मां तव्हां वटि क़ैद बि आहियां ऐं जूसा ॿियो त ॿधल बि आहियां पर अफ़सोस आहे मूंखे तव्हां सभिनी ते अरे पोइ बि तव्हां एॾो मूंखां ॾिजो था लॻे थो त तव्हां सभु ॾिजणा आहियो छा तो पकी जवान जो कमु न आहे हूंदो त के ॿधल जे मथां हथ खण इहो कमु टिजण जो हूंदो आहे जंहिंजो तव्हां सभु सबूत ॾेई चुका आहियो आदन तूं मरंदे असांजे हथां ई मरंदे तूं वञ सोढा तूं वञी ॿकिरियूं चार अरे तूं हादल खे मारी दे एतिरो तो में दम आहे मार मूंखे मार मार बसे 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 रातोड़ी के जाए जा इन मलते मारी का मख मकान थई ऐसी वडे सोचा था दुश्मन के तड़पाए मारी दुआ जाड़ी के जाए जा लबाड़ी विश्वाद न तुझे हमरा मेरा असां सां सब सच्ची कई आ त गुलां तो वटि आहे ॿुधाए असांखे त गुलां किथे आ छा महराब आदन महराब असांखे ॿुधायो तॾहिं त तुआरे भाउ जानू खे होटल ते मारे छॾियोसीं छा मुंहिंजे भाउ जानूअ खे तव्हां मारियो आहे हा न सिर्फ तुंहिंजे भाउ जानूअ खे ज़िल्लत जो मौत नसीं पर तुंहिंजो घर मां ऐं मुंहिंजे भाइरनि साड़ियो सोबे सालार खान ऐं लाल खान जे चवण ते दर्द थे थो न इहो कोन पुछंदे त लाल खान ई छो कयो मरे थो जूसा सब तव्हां मरे थो सब मरे थो कंहिंखे बि ज़िंदा न छॾींदुसि मां कंहिंखे बि न तव्हां मुंहिंजो घर साड़ियो आहे मां बि तव्हांजो घर साड़ींदुमि न छॾींदुसि तव्हांखे सभिनि खे मारींदुमि सभिनि खे
वेहो अबा वेहो वेहो। जीजा जीजा काफ़ी ॾींहंनि खां वठी हादन लापता आहे। न हुन को असां सां राब्तो कयो आहे, न ई वरी असांजो को हुन सां राब्तो थो थिए। ॿियो त हुनजो नंबर बि बंदि आहे। ऐं वॾी ॻाल्हि त हादन ज़िंदा आहे अलाए मरी वियो आहे इहा बि ख़बर नथी पवे। पर जे मरी वियो आहे न त जीजा हुनजो लाश बि हथ नथो अचे। इन लाइ त जीजा असां तव्हां वटि आया आहियूं। तव्हांजो कहिड़ो हुकुम आहे? हाणे असां कहिड़ो क़दम खणूं? जीजा हादन मुंहिंजो दोस्त आहे ऐं मां हादन जी ॻोल्हा ज़मीन जे पाताल में बि वञी कंदुसि। केर तो रोके तोखे शेरल? त तूं पंहिंजे दोस्त जी ॻोल्हा न कर, भली कर तूं पंहिंजे दोस्त जी ॻोल्हा, पर ख़बर त पवे न त हादन वयो त वयो काॾे, ज़मीन ॻही वियसि या आसमान खाई वियसि। जीजा पुलिस रुगो ॾेखाव थी करे ऐं ॾेखाव ख़ातिर जूसे जे घर ते 2-3 दफ़ा छापो हयईं ऐं जूसे जो मालिक आहे वञी ढक में विधईं। ऐं पोइ तव्हांखे अचे ॿुधायूं त हादन जो खून नाहे थियो। भला जे हादन जो खून नाहे थियो त हादन आहे किथे? जीजा असांखे शक आहे त जूसे वारा हादन खे घरां या कंहिं ॿिए हंधा खणी विया आहिनि, या त हादन खे मारे छॾियो अथऊं या त किथे क़ैद करे छॾियो अथऊं। जेकॾहिं तव्हांखे रुगो शक आहे त पोइ काथे ॻोल्हींदव हादन खे? जीजा हिकु त दरिया जे पार वारे कचे में वञिणो पवंदो, दरिया जे परी भर। जेकॾहिं उते बि न मिलिया त पोइ बाग बचरा वञिणो पवंदो। बागे बचरा? हा जीजा, बाग बचरा, जिथे साइण सोरठ खे सालार ख़ान क़ैद कयो आहे। जीजा तव्हां रुगो इजाज़त ॾियो, हादन ऐं साइण सोरठ जी तलाश में हथियार खणी निकिरी पऊं। पुट शेरल, मां चाहियां थी त हादन ऐं सोरठ मूंखे ज़िंदा खपनि, इन जे लाइ मां तव्हां सभिनी खे इजाज़त ॾियां थी। जीजा उते मुक़ाबिलो बि थी सघे थो ऐं खून ख़राब बि थी सघे थो। पुट शेरल, जेकॾहिं हादन ऐं सोरठ जी ॻोल्हा में तव्हां खां कोई मरी बि पवे न, इज़तुनि जा मुहाफ़िज़ सॾाइबो, मुहाफ़िज़। पुट तव्हां पाण सां गॾु मुंहिंजा गार्ड बि वठी वञिजो। जीजा ईअं ई था कयूं। दोदा सावल उथो था हलूं। एक्सक्यूज़ मी, ॿुधई जीजा त हादन अञा नाहे मिलियो। हाणे तूं पाण ई ॿुधाए त ईदो कूड़ो आया सचो? ईदा, पंहिंजी हरकतुनि खां थोरो बाज़ अच, न त मिठल मूंखे इलाज थो करई। न न न न न जीजा न, मिठल खे न मोटाए जाए। तव्हांजो कमदार मां ईदो ई भलो आहियां। तव्हांखे त ख़बर आहे त ईदे जा गीदा सदाई खाली। मुंहिंजो छा थींदो जीजा? तुंहिंजो कुझु नथो थी सघे, ईअं ई पयो मथो हाण, सुधरंदे न। इहो ई दस्तूर रहियो आहे आदम जी औलाद जो, हवा जे नियाणियुनि सां कलूर करण जो। हाणे सिंधियूं उन्हनि जूं डरंदियूं जिन्हनि ज़ालिमनि ज़ुल्म जी कारी रात करे छॾी आहे। हाणे खोटा उन्हनि जा ॾींहं। सारंग भाउ, हाणे हादन जो खून रायगान थियण कोन ॾींदासीं।
दोदा पंध ॾाढो कयो अथऊं, थकिजी बि पिया आहियूं, उञ बि ॾाढी लॻी आहे। इहो साम्हूं ॾिस नलको, 2-3 ढोक पाणी जा पी, पोइ था अॻिते हलूं। न जवार न, या ग़लती न कजांइ। मतलब त हमरा जूसेरनि जी तलाश में लिखता आहिनि, पलांद कंदा हाथन जो। हाँ यार शिरल, ॻाल्हि असुल दिल वटां कई अथई। हली पाणी बि पीऊं था ऐं हथ मुंहुं बि धोऊं था। मां त चवां थो हलूं, साह पटियूं थोरो। हली हली असुली कढ़ी पियाऊं। सांवल सही थो चए, पाणी बि पीऊं था, साह बि पटूं था। अचो रेफ़ हुकुम कर, हिननि खे इते ई ढेरी करे छॾियां। न जवार न, जॾहिं वो वक़्तु आयो न त इनखे बि ढेरी कंदासीं। फ़िलहाल न, फ़िलहाल मूंखे ॿिया कम करणा आहिनि। इन्हनि खे इन्हनि जो कमु करणु ॾे, पोइ असां पंहिंजो कमु कंदासीं। पोइ इन्हनि खे ख़बर पवंदी त मुसीबत जो ॿियो नालो वारिस खान आहे। वारिस खान जेकॾहिं वसे त वॾो फड़ो, करके त कहरी कर। हले जवार। खबरदार पीरू, अरे ॾिसो सादा वठोस, भॼाए भॼाए वठोस। अरे वठे थल हल। न पीरू न, भॼण जी कोशिश न कजांइ, न त असांजे था मारियो वेंदे। अरे साहब सही थो चवई, भॼण जी कोशिश कंदे इते ई मारे छॾींदा अथई। पीरू अरे ॾे ख़बर आहे जूसो ऐं हुनजा साथी किथे आहिनि? मूंखे साहब जूसे वारनि जी ख़बर ई कान्हे का। अरे तोखां सभु ख़बर वठूं था थाणे ते। वठी हलोसि थाणे में सम्झोसि। भाॼाई ॿुधूं था त ॾाढो बुरो थियो आहे आदन जो मौत। ज़ालमन लाश ई गुम करे छॾियो अथसि। अलाह ज़ालिमनि जा सिर ई गर्क कंदो। अदा मासर चले हे जूसे वारा पुलिस हथां मारिजी वञनि। भदे ॻाल्हि साफ़ आहे, जेकॾहिं न खणे आ पराई औरत त पोइ छो मारिजे आ? अदा मास्तर हादन किथे खयो हो गुलाह खे? दोते ॿुधायो त पाण निकिरी आई ही हादन ॾांहुं। पर भली भॼी अचे पराई ज़ैफ़ भाॼाई, पर हादन वारनि खे कहिड़ो हक़ हो उनखे पंहिंजे घर में रहण जो? पर जूसियारनि पंहिंजी औरत जे ॻोल्हा में छा छा न कयो। असांजे सारंग खे धकणी विया, ॾाॾे ऐं गूंगे सां विड़िया। वीचारा ॿई ॿाहिरि मारिजी विया, न पंहिंजो पलांग पाड़े सघिया ऐं न ई वीचारी गुलां खे बचाए सघिया। अदा पुलिस त पोइ आहे जूसे वारनि जी, पोइ हिननि गुलां खे काॾे कयो? सारंग वाह, मूंखे लॻे थो त गुलां खे जूसे वारनि मारे बि छॾियो हूंदो। अदा जेकॾहिं जूसे वारनि गुलां खे मारे बि छॾियो त पोइ गुलां जो लाश काॾे कयो हूंदो? गुलां जो लाश घर में ई पूरे छॾियो हूंदो या वरी कंहिं शाख में लोड़े छॾियो हूंदो। दरिया जे पेट में कई बेगुनाह सिंध जे न्याणियुनि जा लाश दरिया अंदरि जानवर ऐं मछियुनि जो काज बणिया हूंदा। कॾहिं गैरत जे नाव ते किन जूं सीधियूं कटे दरिया हवाले कयूं वयूं आहिनि, कॾहिं ज़मीन कॾहिं मिल्कियत फॿाइण ऐं ॿियनि पंहिंजनि अनाए मसइलनि जे ख़ातिर। हर दौर में पुठी सिंध जी न्याणी आहे। अदा किन ॼणनि जा गला कपे दरिया जा पेट भरिया थो त किन जा जिगर ॾारे, पर जे जुदा थियूं आहिनि न वरनि खां वञूं
भाइरनि खां भेणियूं ऐं वालदेन खां उन्हनि जूं न्याणियूं। इहो ई दस्तूर रहियो आहे आदम जी औलाद जो, हवा जे न्याणियुनि सां कलूर करण जो। हाणे सिंधियूं उन्हनि जूं डरंदियूं जिन्हनि ज़ालिमनि ज़ुल्म जी कारी रात करे छॾी आहे। हाणे खोटा उन्हनि जा ॾींहं। सारंग भाउ, हाणे हादनि जो खून रायगान थियण कोन ॾींदासीं। हाणे कंदासीं जूसे वारनि खे धक ई हिकु। अस्सलाम वालेकुम जवानो। वालेकुम अस्सलाम। केर जवानी? इहो सवाल त मां तव्हां सां कयां, छो त हीअ तड़ ऐं ज़मीन मुंहिंजी आहे ऐं तव्हां हथियार बंद उपरायो। असां राह वेंदड़ मुसाफ़िर आहियूं। हिननि गरम झोलनि जा सटियल आहियूं ऐं उञ जा सतायल आहियूं। उन करे तड़ ऐं छांवरो ॾिसी हिन तरफ़ लड़ी पियासीं। तड़ ऐं छांव मुसाफ़िरनि लाइ हूंदा आहिनि। तव्हां हलो मूंसां ऐं हली वेहो, मानी बि खाओ, चांहि बि पीओ ऐं कुझु साह बि पटियो। हिक ॿिए लाइ सलामतीअ खां सवाइ ॿियो कुझु न रहंदो। हाणे न तव्हां मुंहिंजा मेरा मंद आहियो ऐं न मां तव्हांजो। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मुंहिंजो नालो यारल आहे ऐं यारल यारनि जो यार ऐं दुश्मननि जो दुश्मन आहे। दुश्मननि जे बारे में त सॼी सिंध भरी पई आहे यारल। शायदि को कुंड पासो बचियल हुजे, बाक़ी असां बि यारनि जा यार आहियूं ऐं दुश्मननि जा दुश्मन। असांजे हथ में ही हथियार ॾिसी इहो न भुलिजांइ त असांखे लुटेरा या ॾोहारी आहियूं। तव्हांजे चेहरनि खे ॾिसी ईअं नथो लॻे त तव्हांखे सिंध जा लुटेरा आहियो। लुटेरनि जा अञा रूप ई के ॿिया, जेके सिंध जूं न्याणियूं ऐं मासूम ॿार अगवा कंदा आहिनि ऐं वतन था असांजी सुहिणी सिंध जा गुल पटींदा। ज़रूर तव्हांजो दर या किलो भॻो आहे। ज़रूर चोरनि तव्हांजो खाट हणी माल मता कढियो हूंदो। यारल, न असांजो दर भॻो आहे न वरी गिलो, न ई वरी कंहिं चोर में एतिरी ताक़त आहे जो असांजे घर में खाट हणी ऐं असांजा ढोर कढे। अञा मां अहिड़ो को पुट ई न आहे ॼणियो जेको असांजे घर जी चावट टपे। बाक़ी हा, असां बि तो वांगुरु यारनि जा यार आहियूं ऐं दुश्मननि जा दुश्मन। ऐं ॿी ॻाल्हि, तोसां असांजो एतिरो वास्तो ई कोन्हे जो तोखे वेही पंहिंजो सॼो दास्तान ॿुधायूं।